फोन ना उड़ा डाकी मला मागे कोण उडी असो तुम्ही आठवण कोण माझा ओ मारा होईदा बडे बडे लाग माया मा जाऊ तू कोण कधी पण हात का मला तू माया तू गाल ना जगे मी कथा यार कोई भी दे कथा मा जवाब ले दिया जवाब देबे कोण उद्देश्य तोर कोण आहे कोण आहे उद्देश्य कोण तो तू आता तू मते काई बाल उठा ना बोली उठा ना काई करबे मते मु गोटे कथा कहनी प्रमाण सह मते आंगुल पका या तू तार साइकिल कोण ब्लॉग भीतर काय मिती ब्लॉग भीतर या मते उठा ना पत्ता से कोई जाला से प्रमाण को के प्रमाण देला कालू प्रमाण जाऊनु थाना को कोन प्रमाण अछि थाना को जाऊनु तू मितिया मारे आलू कहू एठी एठी बाते पुरो मारते चल इमिति आउ ना हक चुप रह कोण चुप रह आउ तोरा के मु एठी बाते बुलु को बाजा बुलु का आउ मुंडा ने तुके मत उठा ना के से कैसे कोई वाला से कथा प्रमाण जाऊनु के लाडनो जाऊनु लाडनो तू जाऊनु ए चुप भद्र माई भाई मानसो ना बजवाएंगे कपड़ा कपड़े बारंबार ये ब्लॉक कर